अभी बराती दूल्हा ल मारे हे, खेदिस पर साल के बाद। हमर गरियाबंद जिला के अतका पी डारिस ओहा, लड़की मांगे ल जाही नहीं तो वहाँ सत्यवान सावित्री बात बताही। पीथे ना, वाह, वाह, सूंघे नहीं भाई। हमन लइका हमर घर नहीं चले, उसने हे कही। हव, अउ जइसे बरात जाय ल धरी, तहन अब तो होगे कहिके, वो बरात जाही तिहीचे पी जाथे। तहन अतका पिया दिन ओला ओकर साथी मन ता, यही मनाथे का? आजादी दिवस ना जी। हाँ, अब तो ते हो शादी होई भी हे तो कहाँ कुंवारा उंवारा। तेकर ले आजकल आजादी दिवस, आजकल टूरा मन बिगड़इया हे उसने। संगवारी मन, ओकर शादी होते दिन ओला मन पियही। त उसने आजादी दिवस मनाथे का भाई, अब तुमन जानही में। ता कस के पिया दिन ओला गा, अतका पिया दिन के भांवर किंजरे नहीं सकिस। हाँ, वो जूता पहिर रहा ते अइसे उल्टा किंजरे अइसे। ये तो रम गे गोड़ हता। त दू झन अइसे धर रहे ओला। एक घांव ओला घुमाइन गा। वो तो पीथे ते अइसे कोकड़ा असन हो जाथे। अउ ओला अइसे धर के, डेना ल धर के घुमाइस। एक भांवर किंजरिस, वो लड़की देखिस अइसे लहू। हाँ, निकालिस चप्पल अउ मारिस दूल्हा ल। बड़े मड़वा में आत कर दे दिस। तोर बराती ल लेग जा, ते भांवर किंजरे नहीं सकत हस, त मोर जीवन संग बिताबे मोर संग, चले जा। कोई कुछ तो बोलतिस, का बोलही, गलती त। हाँ, सीट सिटाइन ओ टूरा ल आज ले लड़की नहीं मिले। हाँ, कोन दिही लड़की? उसने ला, तो भांवर तोर शादी होते दिन तोर होश हवास नहीं हे, तब अउ काकर होश कर देते हे, बता। वो लड़की बर बिहाव हो चल दिस बिचारी हा, अब ये टूरा हा आज ले किंजरत, तरिया पार पार में बइठे रथे। ता तुम कब आओगे कहिके, अउ काला आही हो? तोला झड़का हे। प्रेम से हो दुर्गा मैया की जय। युधिष्ठिर कथे पंडित देवता मन ल बलइन गा। अब पंडित देवता मन खोल के पंचांग देखत हे, त सहदेव के लगने नहीं लिखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खोल डारिन पंडित देवता मन, अरे देखो न भैया, कते दिशा में हे ते, हम लड़की खोजे ल जाबो। हाँ, वो पंडित मुड़ी ल गड़िया के बइठे हे, वो पंडित मुड़ी ल गड़िया के बइठे हे। ये में सहदेव के लगने नहीं हे महाराज, हम कते दिशा ल बतान? अइसे किहिस नहीं, भीमसेन घुसिया गे। अरे हमर भाई के जेमे लगन नहीं हे, वो वेद पुराण ला हम अगरबत्ती जला के कइसे करबो? लान, ये सबो ल ठंडा करहूं कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जब्बो वेद पुराण ल मोटरा बांध डारिस, अउ गदा खोटका मरो दिस, सब बोहो के ठंडा करे बर लेगत रहय गा। ओला तो बरजे ल नहीं सके। कइसे करता? अइसे देखी ते आँखी लाल लाल। गोटारन बरोबर आँखी ददा। कुंती माता कथे, "आई, ये अलकरहा होथे, अगर वेद पुराण ला ठंडा कर दिही, त हमर कुल नाश हो जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करों एला, कोन मना करे किही? चारों पांडव म काकरो हिम्मत नहीं होइस भीमसेन ला रोके गा। ये धरे हे मोटरा अउ ठंडा करे बर वहाँ गंगा जात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर भाई के लगन नहीं हे ते, ये वेद पुराण ला काबा काबा अगरबत्ती जलाबो। हमर काम नहीं आही तेला, एला ठंडा करहूं कही बर। देख, वेद ला ठंडा करे बर जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंती माता के आंख से आंसू बरसे लगे, कन्हैया, अगर भीमसेन ह एला ठंडा कर दिही, त हमर कुल नाश हो जाही, हमन पाप में बुड़ जबो महाराज। कृपा कर देते कहि कन्हैया ल याद करत। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। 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 उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। बोल, बता दे सादा, हाँ, इधर लगे। ओती ल मत देख। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। बना के हृदय में हम प्रेम मंदिर। बना के हृदय में हम प्रेम मंदिर। वहीं उनको झूला झुलाया करेंगे। वहीं उनको झूला झुलाया करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया, कन्हैया पुकारा करेंगे। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। कुंती आराधना करे लगे, भगवान बांसुरी बजात हे द्वारकापुरी में। बगल में रुक्मणी बइठे हे, तब आसन डोले लग गे दादा। त ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। डोले लग गे। कन्हैया बांसुरी बजात हे त रुक्मणी कथे, कन्हैया, काबर डोलात हस आसन ला? मैं नी डोलात हंव वो। त कइसे? भीमसेन ह वेद पुराण ला धर के ठंडा करे लेगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई, त वेद पुराण ला ठंडा कर दिही, त हमर चरित्र ला दुनिया में कइसे जानही वो? अरे, उही त हमर मन के साक्षी। अउ कलयुग में त उही वेद ह सार हे। हाँ, उही बात के चिंता हे। अगर ठंडा कर दिही, त कुल नाश हो जाही। जान प्रभु कृपा कर दे, हे नी? अरे, ओकर मति नी पूरत हे, त ठंडा करे लेगथे, तेह जानत हस, कृपा कर दे प्रभु। अइसे किहिस, मैं इसने जाहूं त नी माने मोर बात ला, वो पेलहा हे। त कइसे करबे? कथे, ब्राह्मण के रूप धारण करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया बांसुरी बजात हे ते अंतर ध्यान हो गे। अब भीमसेन गंगा जात हे ते बीच में ब्राह्मण बन के खड़े हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण बन के खड़े हे, भगवान के नाम जाप करत हे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पिता माता स्वामी सखा हमारे। पिता माता स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। भगवान माला जाप करत रहा, अब भीमसेन मोटरा ल धर के जात रहा जो गुस्सा में कहे लगे, भीमसेन, अरे कहाँ जात हस रे भैया? मैं अब वेद पुराण ला ठंडा करे जात हंव महाराज। अरे त काबर ठंडा करबे जी वेद पुराण ला? अइसे कि मोर भाई के लगन नहीं लिखाय। कइसे? अच्छा, मोर भाई के लगन नहीं, तेल मैं वेद पुराण ला का करूं? मैं ठंडा करे जात। अरे भैया, वेद में सबके निवारण हे जी, अब ते ठंडा कर देबे त कइसे बने? अइसे किहिस, भीमसेन घुसिया गे गा, अउ गदा ल बोहे रहा तेल उतार दिस मोटरा ल, ले खोज एमे, अउ निकाल देबे त ठीक हे, हे नी, मोर भाई के लगन ला निकाल देबे त ठीक हे, अउ नी निकालबे ना महाराज, त ई मोटरा म कहूं ल गठियाहूं अउ गड्ढा म फेंक दिहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब रहा रे भैया, देखन दे कि वो तो भगवान हे गा, कइसे वेद ला खोल के देखत हे दादा। भगवान के लीला अपन माया के जरिए से लिख दिस ओ। ए खोल के देख, ए दे, कइसे नहीं लिखाय हे लगन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वहां तो बाबा मन दे, वो मन कनवाए, नहीं देखिन होही कि भगवान की लीला हे दादा। हे नी, भीमसेन ढोकर ढोकर के पांव परिस वेद पुराण ल गा। हे नी, अच्छा करे महाराज, ते मोला अमरा गे ते, नित मैं पाप में बुड़ जा रहितेंव, वेद पुराण ला ठंडा कर डार रहितेंव, कहि ढोकर ढोकर के पांव परिस। अब वेद पुराण ला धर के फेर वापस आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंती देखे लगिस त आत दइया ठंडा कर दिस, तइसे लाग। त अर्जुन देखिस वा, पाछू डहर मोटरा हे वो, बस नी करे दादा। आन, आन। जइसे अइसे, तब वेद पुराण ल मढ़ाइस अउ ढोकर ढोकर के पांव परत हे। युधिष्ठिर कथे, कइसे? ते ठंडा करे लेगत रहे का जी? वाह, एमे लिखाय हे, हमर गांव के बाम्हन मन नी देखिन। एक झन पंडित देवता मिले रहिस ते बताइस हे, कहाँ हे, कोन देश हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ अग्निगढ़, राजा महाबल। हाँ, अउ ओकरे बेटी के नाम पवन कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सन में कल लगन हे किहिस नहीं। कुंती मुड़ी ल धर के बइठ गे, बेटा, वो हमर देश राज नी होय रे, मैं शकुनी के मुंह सुने रहेंव। हाँ, के अग्निगढ़, हाँ, वो नदिया हे तेमे पानी नहीं हे बेटा, ओमे आगी भरा हे। अउ जेकर ताव हे, वो 8 किलोमीटर ले आत, ओला कइसे पार करबे? अउ कइसे हमन ओतका दूर ले नानबो? दुख हे, सुख हे, जाय आय लाग। ले ना वो सोचहूं नहीं हूं कर जहूं तक ही सो। भीमसेन तो पेलहा हे, अब बन गे मतलब मैं जहूं लड़की देखे ला। ये, अब भीमसेन माता के पाँव परिस, बड़े भैया के पाँव परिस, अउ चले लग गे पैदल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। जनम देवैया करम लिखैया, जनम देवैया करम लिखैया, दाई ददा तोला समझावों। मोर गांव के, जय हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। मोर गांव के बूढ़ी माई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। मोर गांव के बूढ़ी माई तोला बंदावों। मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। मोर गांव के दुर्गा दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गांव देवी देवता के वंदना करके जात हे। सदा भवानी दाहिनी अउ सन्मुख गुरु गणेश, पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। पहिली सियान मन वंदना करके जाए, माता पिता प्रणाम करके जाए, तो काम ह सफल हो जाए। आजकल वंदना ल बिगाड़ डारे हे टूरा मन। त सूत उठ के बड़े बिहनिया, सन्मुख का प्लेट, तीन चीज मिलता रहे, पान, बीड़ी, सिगरेट, कथे आजकल का। हाँ, ओला ते चाहा वाहा खीर पूड़ी मत खवा। हाँ, ओला पान ठेला में लेग दे, गुटखा बोजवा दे। जोरदार व्यवस्था करिस यार, कहिवा। देख, ओकर बर हानि हे ना, त जहर ला खाए बर आदमी तैयार हे, लेकिन अमृत ला नहीं खाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, खीर, पूड़ी, मेवा, मिष्ठान सब व्यवस्था कर दे। वो कहाँ यार, कहीं ठिकाना नहीं परिस ते, अइसे कहे। हाँ, अइसे, हाँ, वो अंते तंते लेग दे तो। भले वो माड़ी फूटे तो कोहनी टूटे, जोरदार व्यवस्था करिस भैया कहिवा। आज दुनिया अइसे हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन जात रहय अउ चलते चलते गिस अग्निगढ़, अउ सिहार में अग्नि नदी परिस गा, जेकर ताव ह 8 किलोमीटर ले देत रहय। कथे बस, इच नंदिया हरे तक। अब ये नंदिया ल पार करहूं तब अमनीगढ़ राजा महाबल के नगरी में जाहूं। कइसे? अब एला पार कइसे करंव? त भीमसेन के शरीर ह दू प्रकार के रहिस, आधा कच्चा, आधा पक्का। पक्का के अर्थ हे, वो शस्त्र म कटे नहीं, आगी म जरे नहीं, न पानी म बूड़े नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ ओकर गदा घलोक वज्र के, हे नी? त कच्चा अंग ला गदा से, हाँ, सहारा ले लिस। हाँ, गदा ला आघू म राख दिस। गदा के सहारा ले लिस। अब एक ठन पक्का, हाँ, शरीर रहय नी, एक ठन टांग ला वो आगी म मढ़ा दिस। अब एक ठन ला मोड़ दिस। विकलांग मन कूदत कूदत नहाथे नी, तइसने वो अग्नि नदी ल कूदत कूदत नहाक गे भीमसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अउ जइसे अग्नि नदी ल पार करिस हे, त अमरैया पहुंचिस ददा काका, हे नी? राजा महाबल अग्निगढ़ के अमरैया, शीतल मन सुगंध हवा चलत हे। उही सरोवर में पानी वानी पीस अउ आमा रुख में ओधे हे गा। हाँ, वो तो बड़े जान आदमी, आमा रुख में ओधिस ते आमा रुख अइसे हो गे, एक अंगू हो गे। त तीन झन पनिहारिन मन पनियात रहय उधार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन पनिहारिन मन, माता मन पहिली पानी जाए तिल्ली दिया, हाँ, छोड़ के रेंगे। अब तो घरे में सब हो गे। पहिली वहाँ पानी जाए, तिल्ली दिया छोड़ के अइसे। एला बोहे रही, अउ अइसे रेंगही अलग, अउ गिरे ल धरही त अइसे अइसे कर कुरा के संभाल डार। इकर में स्प्रिंग फिट, हमर मन के अइसे झुक गे त ओकर बबा नहीं बाँची, गिरही हो। हम माता मन अइसे कर कुरा के संभाल डार, अइ नी इल्ली दिया छोड़ के रेंगत रहा। त तीन झन आत रहा, पनिहारिन मन वो गोठियात आत रहे गा। अब भीमसेन ला देख डारिस, त पाछू वाली कथे, "ए दीदी, ए दीदी, ए दीदी।" कथे, "काय या?" "अई, अई, वो आमा रुख कर बइठे हे ते भैंसा हे, कोनो मइनसे हे?" अइसे कहिस गा। हाँ, त एक झन बीच में रहत हे, कथे, "नहीं रे बहिनी, वो कोनो देश के पहलवान होही," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अब पहुंचत हे ओमन देखत देखत ओला, ये सुरता आथे गा। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहां बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहां बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव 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 हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। भीमसेन आइस त देखिन ओला ना, त शरीर विकराल गा। भीमसेन ला कथे, हाँ, हाँ, ये नोनी हो। कथे, काय बाबा? ये कोन गांव हे? कथे, अग्निगढ़ हे। इहां के राजा के नाम महाबल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते कोन गांव रथस बाबा? कथे, वो हस्तिनापुरी के नाम सुने हो? कथे, हव। पांचों पांडव कथे, तेमे भीमसेन में हरों। अई, ही तो वह गदम मारथे कथे। अब देख डारेन बहिनी, ये तो वह यमराज बरोबर हे। कइसे? त हमर गांव कइसे आहस बाबा? कथे, इहां लड़की देखे बर आहन। वाह, घात सुंदर लड़की हे, हे नी, पवन कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ऊंचे जा, हाँ, त जाके राजा ल बता दू कि हस्तिनापुरी के पांचों पांडव में भीमसेन हा, तो लड़की ल मंगनी जचरी करे बर आथे, कहि बता दू राजा। जा बता दिन गा। तब तो, हे नी, राजा स्वागत करे बर आइस गा, पांचों पांडव भीमसेन कहात लागे रे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा स्वागत करत हे, अउ स्वागत करिस तब लेगिस राजा। हाँ, जइसे लेगिस हे, बइठारिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा देखिस ते तो अब विकराल शरीर ओकर, भीमसेन रच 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 करे खुसरी। अरे टूट टूटा जही ते गदा ल मोला बरसा दिही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन जइसे आइस हे, हाँ, बइठिस तब तो चाय लानिन गा, अउ राजा मन बइठे रहा, नेगी जोगी पांड़े प्रधान सब। हाँ, राजा महाबल कथे, चाय पानी लाव। पानी लानिस, चाय लानिस, चाय लानिस ते एक ठन कप ला धरित रहा, वो रेंगत रहा, कथे, खड़े हो। एक कप ला पीस मढ़ाइस, अउ पीस मढ़ाइस, सब्बो कप ला पी दिस, अउ चले जा किहिस, ओमन रहा ते मन सीत ले होगे गा। ये तो बड़ विचित्र हे यार, चाहा ल एको कप पीथे दादा, ये तो सब्बो ल सरक दिस। अब पान के बीड़ा लानिस, अब पान के बीड़ा लानिस ते सब्बो ल करपा संतरिस अउ गोंद दिस। राजा मन कहा, "ये अब खाया हे, कइसे लागथे भइया? ये तो सब ला खा देथे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहा हे ते सब बांटा ल खा दिस, पान हे ते सबो ल खा दिस। हाँ, त कोनो बोले नइ सके, खुसुर मुसुर करे त देखे ते चुप हो जाए। अतका दबदबा बना दिस भीमसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा महाबल ल कहे लग गे, वो गदा ल धर रहा अइसे, उसने लड़की मांगे जाथे कोनो दरबार डोरी के। अभी भीमसेन कहा, तोर घर लड़की हे, अउ देबे त नइ देस कहा, त राजा एला नइ देखे, गदा ल देखे। नहीं केहेंव तेला चपकही मोर ऊपर, अउ चपकही त नइ बांचंव दादा। हव, हावे तो महाराज, हावे। हव, त मोर छोटे भाई बर मैं आंव, फल दान कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब तो राजा विवश में हव कहि दिस गा, डर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रहा ते राजा मन कथे एकर बड़े, ये तो अइसने हे भइया, एकर छोटे भाई कइसने होही? अउ ओकरे बर राजा देथे त नहीं कबे, चल न, ते कबे नहीं। अब हम काबर कबोन जी कहा। राजा कतिस ओकर बेटी त प्राण के डर हे ना, अगर नहीं कहि दिस त हमर नगर नइ बांचे दादा, अतका बड़ बीर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव कहि दिस राजा, हव कहे बर कहि दिस अउ चल दिस गा। हव, भोजन बनत महाराज, ले आराम करव। रानी कर गिस त रानी कहे लगे, मोर बेटी ल उसने देबे, कहाँ कहाँ लागे वह बिनसुल मुड़ के हे दई, अउ ओकर भाई कइसे न कइसे हमर बेटी उसने दे। अब नहीं कहूँ त पहिली मैं राजा हूँ, बाद में मैं पिता हूँ, अगर नहीं कहूँ त मोर प्रजा ल संकट हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुड़ी ल धर के बइठे हे रानी अउ राजा। ओतकी जुवार एक झन डोकरी दई आइस, ममा दई। ता? ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई ओ, भज ले राम, या राम मैया की जय। चले लग गे, हे नी? ममा दई डोकरी चुंदी पाक गे, कनिहा नव गे हो, जात रहे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस रानी अउ राजा रोवत, तब कहे लगे, "बबा, काबर रोवत हो तुमन गा?" "अब का बतांव दई, एक झन लड़की मंगइया हे, अउ मैं ओला हव कहि डारेंव, नहीं नइ कहे सकंव। अउ मैं हार गे हंव, कइसे करंव, मोर बेटी के जीवन कइसे होही?" कहे लगे, "हव कहे डारे हस गा?" कथे, "हव।" "चल मोला लेग ओकरे कर।" "मोर नी चलत तिहें, डोकरी का करही?" कि राजा ल कथे, "चुंदी फोकट नी पाके हे बाबू, मैं अइसे शर्त राख दूहूं, ते शादी ल कैंसिल करके भागही वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस गा, तब तो जाके कहे लगे डोकरी दई, "अब कते हमर राजकुमारी मांगे ला आए हो बाबा?" अइसे किहिस ते भीमसेन खड़े होगे, "आव, आव माता राम, मिही हरों दई।" "कोन गांव रथस?" "हस्तिनापुरी, पांचों पांडव भीमसेन कथे ते मैं हरों।" "हाँ," कहे, "देखी, तब बेटा, हाँ, रानी ल मांगे ला हस, एके झन एकर बेटी, हाँ, तब बरात आबे ना, त चढ़ाव लानबे, चढ़ाव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भीमसेन खुश होगे, तो ठसा से रिश्ता तइसे लागत। "चढ़ाव लानबे।" "त का चढ़ाव दई?" कथे, "तीन ठा, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन का जाने कोनो गहना गुट्ठा होही किहिस गा। हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। हाँ, भीमसेन कथे, "तीने ठन लवो, अउ कहूँ कली होही तेलो मंगा ले," कहा। वो नी जाने काला कथे, डोकरी काला कहाथे तेलो नी जानत हे। भीमसेन हव छव कहि दिस। "त ले लान देबो," अइसे किहिस गा। डोकरी के, हाँ, दिमाग खराब होगे। अउ ये त हव छव कथे सब ल दई। "त ठीक बात हे, लानबे त लगन देबो, अउ नी लाने सकबे त तोर बराती वापिस लेग जाबे।" कहे लगे, "दई, मैं बचन देथों तेला लानहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्राण जाय पर बचन न जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, भीमसेन दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। हाँ, लीस अउ चले लग गे भीमसेन कहाँ, फेर हस्तिनापुरी वापस आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हस्तिनापुरी जी, हस्तिनापुरी जी, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। हस्तिनापुरी जी, जय हो। हस्तिनापुरी जी, आवा ना लागे रामा, आवा ना लागे रामा। कान्हा तोर बंसुरी बाजे धीरे धीरे। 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 बाजे धीरे धीरे हो यमुना के तीरे। बाजे धीरे धीरे हो यमुना के तीरे। बाजे धीरे धीरे जी यमुना के तीरे। बाजे धीरे धीरे जी यमुना के तीरे। कान्हा तोर बंसुरी बाजे धीरे धीरे। कान्हा तोर बंसुरी बाजे धीरे धीरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हस्तिनापुरी वापस आई तब भीमसेन प्रणाम करे लगे माता जी ला। "आगे बेटा, आगे।" कथे, "हव।" "छोकरी मिलिस रे?" "वाह, अब्बड़ सुंदर, वाह, वाह, श्री देवी सही दिखत हे," किहिस। "अब्बड़ सुंदर हे, बहू छोकरी।" "अरे त कोन गांव में?" "त अग्निगढ़ तो गे रहे हो।" "त तय होइस, बने बने होइस बेटा?" कथे, "हव, सब ठीक होइस हे। एक झन डोकरी माता ह चढ़ाव मंगाए हे दई।" "अरे का चढ़ाव हे गा?" अइसे किहिस त पांचों पांडव सब बइठे हे अउ बोले लग गे, "हीरा कली, सोना कली अउ चांदी कली।" का नाम? मयंक की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में स्वर्गीय निर्मला चंद्र श्रीवास्तव के स्मृति में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदनी 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। चढ़ाव मंगाए भैया का, हीरा कली, सोना कली, चांदी कली। अइसे किहिस तब तो ये बात ला कोनो नी जानत हे, केवल अर्जुन सुने रहे वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते कइसे केहे? मैं हव कहि देंव, अउ दू चार ठन कहीं कली होही त मंगा लेहूं। कहे लगे, भैया, ये हीरा कली, सोना कली, चांदी कली कथे ते हा कोनो गहना गुट्ठा नहीं होय। त कइसे? अरे नागलोक के कन्या ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भंवर पार राजा भूरी नांगिन, अउ ओकरे बेटी ए नांगिन कन्या ए। कइसे? अब हम कहाँ ले ओला लानबो? अइसे किहिस गा, भीमसेन कथे, मैं का जानों भाई, कोनो सोनार ओनार दुकान में मिलत होही कि हमें हीरा कली, सोना कली, चांदी कली कहीं चढ़ाव की, त मैं का जानों जी, मन डांसर ए कहिके। अरे बराती में मन नाचही, ओकरे बर वो डोकरी मंगाय। अइसे किहिस नहीं, भीमसेन मुड़ी ल धर के बइठ गे, हम कहाँ के नागलोक जाबो दादा? त हव कहे का, का हे खांदे? पांचों पांडव मुड़ी ल धर के बइठ गे, कुंती कथे, तुषान साहू की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पांचों पांडव सन्नाटा छा गे, हई नी? हाँ, त कुंती कहे लगे, बेटा, मैं सुने रहेंव रे, हाँ, दुर्योधन घर के बहू आई भानुमति हे ना, त नावा नावा आ रही, त ओकरे कर मैं सुने रहेंव। तोर मइके के तीर में का बने चीज हे कहि केहेंव, त उही बता रहिस बेटा। कइसे? हमर तीर में एक ठन कली हे, तीन कली हे दई, हीरा कली, सोना कली, चांदी कली। ओकरे मइके के पार हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उही रद्दा ल बताही, अइसे किहिस तब कोन जाय, तब मुड़ी ल धर के बइठे रहय। ओतके जुवार अर्जुन के बेटा अभिमन्यु पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु आइस त पांव परत, प्रणाम दादी, अइसे किहिस, चीट न पोट। प्रणाम बड़े बबा, चीट न पोट। भीमसेन ल पांव परिस, कहींच नहीं। ददा ल पांव परिस, हुंके न भूंके। ओकर काका मन कहींच नहीं बोले। अभिमन्यु कथे, कइसे तुमन चुपे हो गा? कहांचो के नहावन नेवता आहे गा? अइसे किहिस। ते कइसे गोठियाथस रे? त कहीं बताबे त तो। अइसे किहिस। हाँ। अभिमन्यु कहे लग गे, पिताश्री, तोर पांव कसम हे, जो भी तुम्हर दुख होही तेकर मैं निवारण करहूं, कहि दिस गा अभिमन्यु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान के भांचा हे ना, अब अर्जुन के बेटा हे, कोई नानमुन बीर थोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने किहिस तब कहे लगे, ते हमर मन के नी, दिमाग नी पूरत हे बेटा, अब ते कहां कहां जाय सकबे? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। उसने किहिस तब कहे लगे, का बात हे तेला बताव। अरे तोर कका के शादी तय करके आ गे हों रे, हीरा कली, सोना कली, चांदी कली, ये तीन ठन कली लानना हे नागलोक। कथे, ले ठीक हे, तुमन शादी के तैयारी करो, मैं जात हंव। हाँ, सुभद्रा कथे, बेटा, ते कहाँ जाबे? गांव बरोबर नी देखे, ते वहाँ नागलोक जाबे? मैं तो जाहूँ, वो तोला का करे बर? त रद्दा ल कोन बताही? कथे, भानुमति बड़े दई, ओकरे कर पहुंच गे अभिमन्यु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जाके भानुमति प्रणाम करिस, प्रणाम बड़े दई। कथे, आय आ अभिमन्यु, कइसे आय बेटा? कथे, कका के बिहाव करबो कहाथे वो, त मोला नागलोक जाना हे, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली लाने बर। अई, वो तो वहाँ मोर मइके तीर में हे गा, इहाँ जाबे, अई नहीं, भंवरपुर। हाँ, उहाँ जाबे हमर सास के मइके, गंधर्वपुर, ओकर बाद फेर, हाँ, भानपुर, उही मोर मइके, अउ नंदिया नहाकबे तहन वो पार नागलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंचे नागलोक जाय के रद्दा हे। हाँ बेटा, अइसे कि तब अभिमन्यु लहुट गे अउ घोड़ा साल ले घोड़ा निकालिस अउ प्रणाम करके घोड़ा में चघत रहा। रोए लगे सुभद्रा, बेटा, मोर एक ठन आँखी, एक ठन कान बेटा, ते ओतका दूर जात हस बेटा, मैं कइसे रोकंव? ते मत जा कहे नी सकत हंव, ते कसम खाय। अब ते चल देबे, हाँ, कइसे ओला लानबे बेटा? फिकर मत करना दाई, भगवान कृपा करही। हाँ, कहीं गड़बड़ होही त ममा के नाव ले देहूं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के भांचा हे ना, अब्बड़ सुंदर वो, लक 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 रूप बरत। अब भगवान के भांचा ह कोनो रेमटा सेमटा थोरे रही भाई। अभिमन्यु हे, अभिमन्यु महाभारत में ओकर सन सुंदर कोई नहीं। भले 14 साल जीस, लेकिन अब्बड़ सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घोड़ा में बइठिस हे अउ चले लगे गा, सीखे पढ़े घोड़ा, चिहो फर फर करत घोड़ा। त उड़न पखेरू घोड़ा, पहिली के घोड़ा मन उड़ाय घलो, सूर्य देवता के घोड़ा उड़ाथे आकाश मार्ग। उसने एक दिन इंद्र के घोड़ा आगे गा, इंद्र देवता के घोड़ा उड़ात रहय, त हमर मृत्यु लोक के मन थरहा डारे रहय। थरहा, पानी ल फोर दे रहय, मरवहूं थरहा ल जगवहूं कहि। वो देख डारिस ददा, जोरदार चारा हे कहि उतर गे, उहां कते थरहा डारे ऊपर में। चंचल ले चर दिस गा थरहा ल। अउ पूछी फेंक फेंक के चरत हे, ओतकी जुवार वो किसान आगे, देखिस हे काकर घोड़ा ए, सरी मोर थरहा ल चर दिस कहिके, अब टेम्पा ल धर के दौड़िस गा। अउ टेम्पा ल धर के दौड़िस त पूछी ल फेंकत रहय ते रब ले धरिस पूछी ल। अउ जइसे मारहूं कहत रहय, घोड़ा देखिस ददा अइसे। ये बबा, ये तो बजेड़ही मोला कहे, सर्र के उड़ा गे घोड़ा। अउ सर्र के उड़ाही त पूछी ल धर रबे त बांचबे, वहू तीरा गे ओकरे संग। अद्धा बीच में गिस त देखिस, ये भगवान, में तो मोला तीरत हे। अउ छोड़हूं त मरी जहूं, तेकर ले जान दे, ओकर गोसइया घर तो जही किहिस। देवलोक चल दिस ओहा। हे नी, अउ घोड़ा खड़े होइस गा। इंद्र देवता बइठे, पवन देव, वरुण देव, अग्नि देव। घोड़ा खड़े होइस तहान वो किसान टेम्पा ल धर रहय। ये काकर घोड़ा ए? अउ सोझ बात मोर नकसानी ल देव नी, टेम्पहूं किहिस गा। इंद्र देवता कथे, ये कोन ए भइया टेम्पा वाला? पवन देव कथे, एकर थरहा ल चर दे घोड़ा। अउ नकसानी ल दुहूं कहि दे, नहीं ते देवता धाम नी समझाय। मृत्यु लोक ले आय। इंद्र देव खड़े होके, ले रे भइया, तोर नकसानी ल दे देबो जी, एक फसल नहीं, दू फसल के दे दे। हाँ, उसने होही बन जाही भाई, किहिस गा। जाओ जी, एकर व्यवस्था करो, मृत्यु लोक ले आहे आदमी। ता देवलोक के बात हे, हाँ बड़ बड़ लड्डू, वहाँ मोट मोट जलेबी, अतकी बड़ थोरे लीटर वाला। हाँ, मोट मोट जलेबी, हाँ बड़ बड़ लड्डू दीस गा, खाय ल पाथे ते तीर तिहल नी टरे सगा मन। सगा आय रही ते एके दिन बर आहूं कही, अउ 5 दिन रुक जाथे। बने बने खाय ल मिलही, काला भागही गा। हव, मैं आजेच भर आहूं बेटा। हाँ, तो तोर माँ ल देखे बर रे, मैं नी आंव बेटा, मैं काली बिहनिया जाहूं। के बजे जाथे बेटा? बस ह कहा, 10 बजे जाथे मौसी। हाँ, काली मौसी जही कहिके रात कन बरा, सोहारी, खीर, पूड़ी सब खवाबे, बने खाय ल मिलही नी। अच्छा, मोटर बइठे के जौन दूसरा घर बइठे ल चल दिही। अब 11 बजे त आही, चल ना बेटा, चल ना रे, बइठार दे। वाह, वो तो चल दिस मौसी, मैं नीच रहंव बेटा, मैं कइसे करूं? अब तो गाड़ी च नहीं, वो जान सुन के भटके हे दोखही। तोला जाना रही ते दूसरा घर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 दिन बिता दिस ओहा देवलोक में। हाँ, अब 15 दिन बीतिस त किहिस गा, घर धार जातेंव गा, अइनी, घर धार जातेंव। अइसे कि नकसानी ल दिही कहिके, ले ले भाई, तोर नकसानी ल धर। अब मिठाई पेड़ा जोड़ देव कि एक बोरी मिठाई पेड़ा जोड़ देव। त पवन देवता ल कहे, देवता मन, चलो भाई, मोला अमरा देव कही, कते अमराय लही ओला। पवन देव कथे, कामे आय हस? कथे, घोड़ा के पूछी ल धर, हाँ, ओला धर, अउ लेगही वो। वो तो पइधे रहे घोड़ा थरहा ल चर चर के। सर्र के धरिस तहन गर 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 उतारिस ओला गा। अइनी? हाँ, जइसे मृत्यु लोक में आइस त गांव खोजा ढूंढा शुरू हो गे रहा। पांच झन सियान मन बइठे रहा, ते मन कथे, "वह कहाँ गे रहे गा? नी दिखत रहे।" "वह मोला कथस जी, वह देवलोक ले आत हों ना, कोनो पतियाही, देवलोक ले जियत मइनसे आत हों कहिथे।" "नी पतियाव जी, अब नी पतियाव, चलो, तहू मन ल लेगहूं," किहिस गा। हाँ, अब पांच झन कहत कहत 10 झन हो गे। अइनी? त कते में जाबो? कथे, "वो घोड़ा ल देखत हस, चरत तेला?" "हाँ।" "काकर घोड़ा ए?" "ओ नी जानन बाबा।" "इंद्र घोड़ा ए।" "त कइसे करबो?" "ओकर पूछी ल मैं धरहूं, एक झन मोर कनिहा ल, ओकर कनिहा ल वो, ओकर कनिहा ल वो, तहन वो तीरही तहन जाबो।" "त रहा भई, हमन ला धरन दे," किहिस। सबो झन एक दूसरे कनिहा ल धरिन, "धरो जी," कथे, "हव धर।" साट ले धरिस त सर्र के तीरिस गा घोड़ा, रेल गाड़ी डब्बा सही तीरात हे मन। त दूसरा नंबर के से कनिहा ल धर रहय ना, एक झन पूछी ल धरे, अउ दूसरा नंबर के कनिहा ल धर रहय, ते पुचपुचहा रहय। कई झन अब्बड़ गोठियाथे, दिमाग खराब कर देथे गोठिया गोठिया के। त दूसरा नंबर के कहय, "सही म देवलोक जात हन गा?" अइसे किहिस नी, तब वो कहे लगे, वो पूछी ल धर रहय, आगू म कोनो अउ डिपरा पारा नहीं, वो डायरेक्ट देवलोक जाबो, स्टेशने नहीं हे, डायरेक्ट देवलोक हे। त ते गे रहे जी? कथे, "गे रहे हों, त तो लेगत हों का जी।" "त का का व्यवस्था?" "वाह, बड़े बड़े लड्डू, बड़े बड़े जलेबी," अइसे किहिस गा। पूछी ल धरे हे अइसे। अब बतात हे दूसरा नंबर वाला, "बड़े बड़े लड्डू हे, बड़े बड़े जलेबी।" मैं तो कस के दोहने हों भइया उहाँ गा। त वो कहाथे, "तब ले कतका बड़?" "अब बड़े बड़े कथों जी।" "नहीं, तब ले कतका बड़ बड़े?" अइसे किहिस, ओकर दिमाग खराब हो गे, पूछी ल धर रहय ते। "यहा बड़ बड़े," किहिस ओ। अब बड़ बड़े कही त वो घोड़ा रह रही गा। ओकर बतात ले, वो घोड़ा चल दिस, एमन तरी धार दऊं सब झन। सब ले तरी म रहत हे, कथे, "इही स्वर्ग हे।" तोर ददा के लागत हे, सब झन चल देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन चल दिस ते चल दिस ददा। ता अभिमन्यु सीखे पढ़े घोड़ा म बइठिस, अउ घोड़ा दौड़ात हे, जंगल में चलल लग गे ददा। ता गा, अइनी? जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर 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 तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अभिमन्यु निकले लगे, पड़पड़ पड़पड़ घोड़ा दौड़ात हे। अतका घोड़ा दौड़ात रहा त घोड़ा अचल हो गे दादा। हाँ, जइसे मोटरसाइकिल चलाते चलाते इंजन गरम हो जाथे, तइसने घोड़ा अचल हो गे। घोड़ा नी सकिस दौड़े ल नी, त घोड़ा ल ढील दिस, ले ते आराम कर कहिके। अउ उहाँ ल पैदल रेंगे ल लगे। हाँ, उहाँ ल गंधमादन पर्वत गिस। हाँ, गांधार नरेश, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांवरपुर, ओकर बाद भानपुर। कइसे? अब भानपुर में गिस त रात हो गे गा। रात होइस त एक ठन धर्मशाला में आराम करिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रात के आराम करिस त होत बिहनिया वो धर्मशाला में खड़े होके देखत रहय गा, त वो डहर ले दू झन डोकरी अउ डोकरा आत रहय। हाँ, डोकरा के हाथ में रहय तीन गोड़ के पेलना अउ डोकरी के ढोंढी में रहय हा बटुठी। वो जात के केवट निसात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन मछरी धरे ल जात रहय नंदिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु कथे, "ए बाबा, आ, आ," अइसे किहिस गा। "काय बाबू?" "मोला रिंदु नदी ल पार करना हे बाबा," किहिस नहीं। डोकरी ओ लइका ल देख के झपा। अई ये नानचन हे, बड़े बड़े गोठ ल करथे। "बाबू, पहिली ओ नंदिया ल पार कर ले।" "कइसे?" "काय तेमे दाई?" कथे, "ओमे बड़े जान मलाक्षर नाम के मछरी, हमर राजा, हे नी, भानपुर के राजा इनाम रखे, कतको राजा ओला मारे बर आइन ते वो मछरी उही ल धड़क देथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "पहिली रिंदु नदी ल पार करके बता, पार करबे तब ओ पार जाबे नागलोक के रद्दा। नानचन हस अउ बड़े बड़े ल गोठियाथस।" अइसे किहिस तब कहे लगे, "ओ मछरी ल मोला देखा देते बाबा," किहिस नी, डोकरा देखे गा ओकर रूप रंग ल गा। कहे लगे, "बाबू, मछरी ल देखाहूं?" कथे, "हव, एक घांव ओला मोला देखा दे, अगर नी मारहूं नहीं, त मेरा नाम अभिमन्यु नहीं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये डोकरी कथे, "ये नानचन हे, वहाँ बड़े बड़े गोठियाथे दाई।" कहे लगे, "डोकरी, अइसने मा भगवान घलोक होथे ओ, लइका के रूप में बामन अवतार बन के घलोक आथे।" अइसे किहिस। डोकरी कथे, "भगवान वगवान नी होय, ये मछरी के चारा खोजइया हे," किहिस। "ये मरही त मरही, हम मन मर जाबो। अब मत जा, अब ते नी जाबे त मत जा, मैं जाहूं," किहिस। अब अभिमन्यु कथे, "चल बाबू, चल।" हाँ, अउ डोकरा गिस त डोकरी घलोक पाछू पाछू जात। तीन गोड़ के पेलना धरे हे। हाँ, अउ डोकरी ढेंटू महा बढूठी, अभिमन्यु पाछू में चले जात रहा। अउ जइसे ओकर गिन हे, त देखी, देखइस गा, "ए हरे बाबू रिंदु नदी, इदी, इदी," अइसे किहिस गा। अउ अंगरी ल अइसे बतात हे, ओतकी जुवार वो मछरी फक ले उफल गे गा। डोकरा अइसे लमाय रहय अंगरी, ते सकेले बर भुला गे। त मछरी ल देख डारिस। कइसे? "उदे बाबू, उदे," कहत रहय अभिमन्यु, मछरी ल देखिस हे, अउ जजा भगई भागिस पाछू डहर गा। डिलवा म चढ़त हे मछरी ल मारे बर। अउ डोकरा "उदे बाबू, उदे" कथे, बगल में डोकरी रहय। डोकरी कथे, "कोन ला कथस ओ?" कथे, "उ बाबू ला।" "ते त ओला भगवान ए कहत रहे, तोर भगवान तो अंतर्ध्यान हो गे," किहिस। "कइसे? अतका जुवार ले मोर बात ला ते नी माने डोकरा। ये दे, दे हमर चार हमन ला मार डारिस हे। ते त भगवान ए कहत रहे, तोर भगवान तो अंतर्ध्यान हो गे।" "ता?" "वो धोखादार ए वो।" "ता?" तोरे बिना जिनगी हे अंधियारी, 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 अब तो मान किहिस, का करन, चल इही साजा रुख में चघ जथन किहिस, ओकर रुख रहय गा। मछरी हमन ला खा डारही डोकरा, साजा रुख में चघ जथन। चघ गे गा दोनों झन, अउ धरे रहय अउ देखत रहय। मोला कपासी लागत हे डोकरी कथे, देखत हस तेकर सेती, आँखी ल मूंद दे किहिस। डोकरी अउ डोकरा आँखी ल मूंदे हे अउ साजा रुख ल धरे हे गा, हे नी? अभिमन्यु पाछू डहर गिस ना, निकालिस तरकस से बाण। संत मन बताथे, तरकस से एक बाण निकलिस, धनुष में चढ़िस ते 10 बाण, अउ धनुष से निकले त 1 लाख बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो अर्जुन के बेटा ए, नानमुन भई, अउ कृष्ण ओकर गुरु ए। हाँ, भगवान के भांचा कोनो एको कनी विद्या वाला रही कथा। ता निकालिस ते छप्पर बरोबर बाण ढिले लग गे। सावन भादो बरसा सही पानी बरसे ल, हे नी? पानी बरसथे नी, तइसने बाण बरसे लग गे दादा। ता सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। रमझम रमझम पानी बरसे बरोबर पानी, बाण बरसे लग गे, हे नी? हाँ, बाण जइसे परिस हे मछरी ला, तीन कुटका होइस मछरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कुटका कटिस पूछी डहर ते पाछू डहर फेंका गे, बीच नदी में गिर गे, अउ मुड़ी कटे रहय ते हड़बड़ हड़बड़ छटपी छटपट करत, जे रुख में चघे रहय डोकरी डोकरा तीन ठेंसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उल्लू उधर रहय मन गा, अब मछरी के मुड़ी ठेंसाइस नी, दोनों झन पाक्का तेंदू सही टपक गे दादा। फद फद गिरिस। डोकरी अंते परे हे, डोकरा अंते परे हे। ओतकी जुवार अभिमन्यु दौड़त आइस गा। अब अभिमन्यु दौड़त आइस तब वो धनुष धर रहय ते में अइसे छुए ओला। अउ उठ ना वो डोकरी दई, मछरी मर गे कहिस, त डोकरी का कहत हे, बा, ये मछरी मोर डोकरा ल खा डारे हे। अब मोला खाहूं कहिके सूंघत हे कहत हे। हे नी? अभिमन्यु कथे, उठ ना वो, मछरी मर गे किहिस नी, बाट ले डोकरी देखथे त वो खड़े रहय। ते कहाँ चल दे रहे गा? कथे, मछरी ला मारे बर तो गे रहे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर डोकरा कथे, वो ते परे हे, उठा, उठाई, तब तो देखिन ते मछरी तीन कुटका हो गे गा। हाँ, डोकरा चरण ल धर लिस, देखे डोकरी, ये भगवान हे, भगवान, अइसे कहा, वो केवट डोकरा, ये भगवान हे, अइसे किहिस तब कहे लग गे, भगवान नइ हों बबा, लेकिन भगवान के भांचा हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मैं नइ हों, लेकिन भगवान के भांचा हों। मोर नाम अभिमन्यु हे। कोन गांव रथस बाबू? अइसे किहिस डोकरी। हाँ, त कहे लग गे हस्तिनापुरी। हाँ, पांचों पांडव नाम सुने, पांचों पांडव। अइसे किहिस त वो केवटिन डोकरी कथे, अई, उहें त हमर गांव के राजा के ओकर बेटी गे हे का वो, वो कंवरू पांडव कथे। हाँ, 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 भानुमति कहत हस ना? हाँ, मोर बड़े दाई ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बड़े दाई ए, बड़े दाई। अब बड़े दाई ए किहिस तहां तो डोकरी कथे, अई, तोर बड़े दाई ए, हाँ, बाबू, त मोर ननंद के मितानिन, अब मोर ननंद के मितानिन के तेहा, हे नी? हाँ, देवर बेटा, त भांचा बाबा। अइसे कहिके केवट अउ केवटिन चरण पखारे लग गे ओकर। त चरण पखारी, चरण पखारी, अउ कीन्ह अति पूजा। कीन्ह अति पूजा। चरण पखारी, जय हो। चरण पखारी, कीन्ह अति पूजा। कीन्ह अति पूजा। मौसम धन्य, मौसम धन्य, और नहीं दूजा। और नहीं दूजा। मौसम धन्य, मौसम धन्य, और नहीं दूजा। और नहीं दूजा। चरण पखारे लगे, चरण पखारी के भांचा अस बाबा, कहे लगे अभिमन्यु कथे, ममा, इहां मोर कोई परदेस में कोई नाता रिश्ता लरा जरा नइ रिहिस। कइसे? लेकिन आज ते मोला, हाँ, भांचा कहत हस, त जइसे कृष्ण ल मैं ममा मानथों न ममा, तइसने तहूं ल मानत हंव। एक काम कर, मोर बर डोंगा बना, अउ मोला रिंदु नदी ल पार करवा दे। हे नी? अउ मोर रात ले नदिया म डेरा डारहूं। हव, अई मछरी के मारे के इनाम हे ना, ते इनाम ल तुमन ले डारहू कहिस। सही कथस भांचा? कथे, हव। हव, डोकरी राजा घर चल दिस। इनाम हे ते पइसा ल हमन ला दे राजा साहब। कोन मारिस मछरी? कथे, हमर भांचा मारे हे। ये, हाँ, वो मछरी तो बड़ा संकट रिहिस गा वो नंदिया में, हे नी? राजा इनाम दे लग गे, 10 एकड़ जमीन, एक साथ दू जोड़ी भैंसा नांगा, हे नी, 10,000 रुपया, डोकरी पैसा ल पइस हे, अउ बाजार चल दिस, दू ठन टेरीकाट के लुगरा लान डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अब्बड़ लुगरा कमी गा, आधा ल पहिरे, आधा ल कांचे। हम देखेन भाई, जादा दिन के बात नहीं होय। डोकरी ढाकरी मन तरिया नहाय जाय, त आधा ल कांच के सुखोय, ओती ल पहिरे त एती ल कांच के सुखोय। हे नी? चिरा जाय त कहा लुगरा चिरा गे हो, एक ठन अउ लाद ले देते। ले बाजार के दिन लेबो, 8 दिन ले चिरहा ल अउ पहिरे। अउ अभी वो संदूक नी धरत हे डोकरी मन के लुगरा के मारे। अउ बहू बेटी के बाते छोड़ दे, काबर? वो तो गाना चलत हे एक ठन। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देबे राजा। तुहन मन बर नी लेवो। अउ लेथे का? जे ताली नी बजाही समझ जाओ, अपन घर वाला के बेइज्जती करत हे। सबला ते मन लेथे बिचारा मन, सबला ताली बजाना हे, अउ नी बजाही ना समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर होगा। अब प्रेमे नहीं हे त काला बजाही, सबला ताली बजाना हे। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा। तुमन मइकेच के पहिरथो का हो? सबो झन तो लेत होही दाई हो, तै मन चुपे हे। कुछु ते हो। कहीं ले ना मंगाबे बहिनी तो पसंद नहीं आय, तेला ना आनथे। कई झन नाराज रथे, हे नी? ता मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। बड़ कंजूस हस मोर मयारू। बड़ कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हस। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देबे राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। डोकरी, हाँ, भांचा के चरण पखारिन, डोकरी डोकरा, अउ डोंगा बनाइन ओकर बर, अउ डोंगा में बइठार के ओला पार करवात हे कहाँ? हाँ, अउ का करबो? वो मछरी मरे हे, तेन सुकसी बेचबो की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अभिमन्यु पार करवात हे नंदिया ल गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पार करिस हे, हाँ, त नाग लोक जाय के रद्दा हे, उही रद्दा म प्रवेश करिस अभिमन्यु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रात के समय में पहुंचिस कथे, अरे, तरिया पार में गिस गा, बड़े जान विशाल बरगद के रूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये रात के भइया नाग लोक हे, इरू बिछुरू चाब दिही त इही रूख में चघ जथंव कहिस। रात भर अभिमन्यु उही रूख में चघ के पहरा जागत हे। जइसे 4 बजिस हे पहाट के बेरा होइस ब्रह्म मुहूर्त ना, त जतका सांप रहत तेमन सब उही सरोवर में नहाय बर आत। त अतका सांप के, सांप के मारे वो पानी नी दिखत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े सांप गा, हे नी? हाँ। सांप मन के अब्बड़ प्रजाति हे, हे नी? हाँ। करकोटक नाग, बासुकी नाग, शेष नाग, गौहा नाग, डोमी नाग। त अब बड़े बड़े हे, तिहाँ छोटे छोटे घलो करत हे। पिरपिटी, कराट, मुसलेड़ी, एला कुकुर नी खाय। त उहाँ कतको हे। अब बड़े बड़े थोरे रही भाई, छोटे मन घलो खात हे। ओ, पानी के मारे, हे नी, सांप के मारे पानी नी दिखत हे। त तीन झन मन अइसे चमकत रहय, हीरा कली, सोना कली, चांदी कली। हीरा कली हीरा बरोबर चमकत हे, चांदी कली चांदी बरोबर, सोना कली सोना बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु उहाँ ल देखिस नहीं, बस इच मन होही वो तीनों कली। अइसे कहा, जइसे नहा के निकलिन हे, त अपन मनुष्य योनि म आगे गा, अउ माता मन के आदत हे। हाँ, नहाही ना त अब्बड़ जुवार ले नहाथे ओमन। सी, सी कथे। वो पचरी छबना उखड़ जाय। नहानी खोली टाइस ओदर जात हे। ए, कइसे लगवा रहे हे अगर? एड़ी भर म सकबे तोर ददा ल बाँची वा। वहाँ दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा, लाइट के रगड़। अउ तुही मन सको, हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, "आ ना रे, नहवाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? "हम पापा सन नहाएंगे," कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कहे, गोबर चटके रहिथे, नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, "सी, सी," कथे, "छोड़ ना वो, छोड़," कहे। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे हे। कपाट बेड़ी देख के दुचर दुचरी के नहाथे लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, अउ सिसरी बजाथो तुमन, सी, सी, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम करते रहो, नाम जपते रहो। ये मन नहात रहय गा, लगड़ लगड़ के सब सांप चल दी। ये तीने झन बांचे, तीनों बहिनी। हाँ, ता, अउ तीने बहिनी बांचे रहय, त नहिन खोरिन, त माता मन के आदत रथे। हाँ, चुंदी गीला हो जाथे, तेला अइसे झटकारथे, अइसे, अइसे, अइसे नी करथो, फटर फटर, उसने नी करही, नी पटवा डोरी सही सर जाही, मैं बतात हंव। माता मन अइसे, अइसे करथे, ता, उसने झटकारत झटकारत हीरा कली देख डारिस, रुख में चघे रहय तेला। हाँ, त ये मन हीरा कली, सोना कली, चांदी कली ए, त अभिमन्यु घलो केरे केरे थोरे ए, वो तो मानव मणि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरो रूप चमकथे ददा। देखिस नी, ये झटकारत रहय तेला भुला गे। अइसने छोकरा त हमर गांव कोनो नइ हे दई का। वो झटकारत रहय तेला भुला गे, अब ये दोनों झन ला नी बताइस, ये चघे हे कहि। चलो, चलो रे, नहा डारेन कहा। अउ आत रहय आधा बीच में ओखी करिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देखे बहिनी, मैं फुंदरा गथाय फुंदरा ल मढ़ा पारे हंव ना पथरा म। ले, ले, तुमन जाव, मैं आत हंव। काबर? वो रुख वाला देख डारे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब हीरा कली वापस होइस त ये सोना कली अउ चांदी कली कथे, "आन दिन तो दीदी कहीं नी भुलाय रे, आज कइसे भुला गे? चल तो जाबो।" कहीं बहाना करत होही ते अइसे किहिस नी, त वो चांदी कली आईबी रहय, आईबी। कई झन म आईबी रथे, एदे देखी, एदे देखी, एदे देखी, एदे देखी, एदे नी देखे कथे नी, तइसने आईबी रथे, आईबी। हमन नी जान, भुलाय त अपन सेती चल किहिन, अउ चलते चलिन गा। अब ये आय रहय तब वो देखिस तो फुंदरा के बहाना हे ददा, वो कहे लग गे, हे नी? हाँ। अभिमन्यु उतरिस गा उहाँ ले, उतरिस तब कहे लगे, "कुमार, आप कहाँ के हो?" अइसे किहिस तब कहे लगे, "मैं हा, हाँ, हस्तिनापुरी रथों, हस्तिनापुर। हाँ, अउ हीरा कली, सोना कली, चांदी कली, ये मन ला ना लेगे बर आय हों," किहिस, "अई, नहीं त हीरा कली हों, हे नी? तब अइसन में नी लेगे सकत, चल मोर साथ में," किहिस, "त कइसे जाबे? एक काम कर, हाँ, तोला मैं माछी बनात हों, वो तो मोर खोपा में बइठ जा, अइसने लेगहूं त जानकारी हो जाही।" ता अब मंत्र पढ़िस ददा, एक दो त्री, 50 डुमरी कहिस ता, तो अब्बड़ मंत्र जाने वो मन। सावन के बाद सीखथे मंतर जंतर, हरेली मानही तहान, हरा रा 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 कही। हव, सावन के पहिली घलोक सीखथे, सावन लगही अउ हरेली के ओ पार ओ मन सीखथे, हरेली के ए पार ए मन सीखथे, त हरेली के ए पार सीखथे ते मन तो काकरो घर फूके ल जाथे, ओ पार सीखथे ते मन कहाँ जाथे कथों, ये समझ नइ आय, हे नी? ता अब मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। सब शंकर जी के मंत्र तो हे। एक झन बइगा रहय गा उसने, अउ भोजन पात रहय, पड़ोसी घर लइका के तबियत खराब होगे, भागत अइस ओ माता, "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय बहिनी?" "चल न गा, हमर लइका कइसे करत हे गा।" अब बइगा गिस त बइगिन घलोक चल दिस गा, त ओ बाहरी धरे रहय बइगिन, बाहरी मुठिया ल धरे धरे गिस, अउ खनखोरी म चपक दिस, अपन बाहरी थोरे छोड़ दिस वो दूसरा घर। अब वो बइगा हाथ नारी छियत हे। अब कहीं नहीं हो बहिनी, लान भभूत फूंक देथंव किहिस। अब फूंकत हे गा, त मंतर पढ़े लग गे बइगा। धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, एकर खोपा बंधा जा। मंतर जंतर जुआन मुड़ी छियत रबे, इहाँ मंतर पढ़त हंव। ता ये उसने कहाथे बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे, अइसे किहिस अउ फूंक कहि फूंकिस गा। बइगिन कथे, "काय काय बांधो?" कथे दई। बइगिन पाछू म चल दिस बइगा के, फेर शुरू करिस बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, कहत रहय, ओतकी जुवार बइगिन तीन चार बार मुठिया मारिस ओ बइगा ल। तोर मुंह म कीरा परे, ओरछक बाता टूटे हे, तेल के दिन होगे, बांध दे कहत। अउ तोर ददा नइ अमरे त वह धरती अम्बा ला बांधबे, अइसे किहिस गा। तीन चार बारी मुठिया परिस नहीं, ओ दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे। मंतर उहिच हे गा, लेकिन फुसुर फुसुर पढ़ही, ते बगल में रबे त नहीं जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी? मंत्र प्रहार करिस, ओला माछी बना दिस, अउ माछी बना खोपा म बइठार दिस ओला, अउ चले लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद हे। हाँ, अई जोरदार पुरुष पाए हों दाई, पति बरोबर ओकर सेवा करहूं कहिके। अउ जइसे नानी तोल माछी ला, हाँ, मियार में बइठार दिस, एमे रह, इहिंचे खाना दाना तोर बर नानहूं कहिके। त दिन भर वो माछी बने रहय, अउ रात के अपन नइ खाय, उंकर मांसा नहीं माँ, मैं घर में खाहूं, कल कमरा में खाहूं, मोला अच्छा नइ लागत। अउ धमका के जोरे गा, रोज खाथे ते नइ जानी, वो हाथ जोरे अउ लेगे, काबर वहां दू झन। अउ रात होय सब झन सोवा परे तहान, ओला अभिमन्यु फेर ओकर शरीर, हाँ, प्रदान करे, अउ पति बरोबर ओकर सेवा करे। हाँ, गोठियाए रात भर, ओला वो खवाथे, ओला वो खवाथे, पति बरोबर सेवा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रात भर जागही ते दिन भर सुतही नहीं। ये कइसे हमर दीदी होगे या जब ले ये फुंदरा ल भुला हे तब ले कहे। हाँ, ता वहाँ खोंधरा म दूसरा बइठे। अइसे रात भर गोठियाए बतराए अउ दिन में सुते, वो माछी बने रहय, वो मियार में बइठे रहय। अइसने किहिस त हीरा कली के आचरण ल देख के सोना कली ल शक होइस गा। सोना कली एक दिन रात के गोठियात रहय ता कपाट के सेंध वाले देखिस अइसे। कपाट के छेदा बल्ले अइसे देखिस ते छोकरा, "ए दीदी, ए दीदी।" "दाई, ये कइसे जाग गे दाई? खोल, मैं देख डारे हूँ।" खोलिस कपाट ला, "काय?" कथे, "वो कोन हे?" "तोर जीजा हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोर भांटो हे रे।" अइसे किहिस, "हाँ, ते ओकरे सेती फुंदरा ल भुलाए रहे ते। अई, हमू सेवा करबो ओकर।" कथे, "अब ले बहिनी, अब कइसे करन, बताबे मत दाई ला। देख, अब दू झन सेवा करइया होगे।" हव, अभिमन्यु कथे, "ले भाई, खवा पिया मोला का हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन के अउ तलाश हे, चांदी कली के, तीनों अही, तहाने मन लेगहूं कहिके सोचे, त लेगना कोई सरल बात नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अभिमन्यु दोनों झन पति, हाँ, मान के सेवा करे लग गे, हीरा कली अउ सोना कली। ये, अब दोनों झन उसने रात भर जागिन त दिन भर सुते, त चांदी कली एके झन होगे। अई, ये कइसे हम दोनों झन उसने दाई? यहू देखिस रात के उही वाले से, कपाट के सेंध वाले, ते दोनों झन अगल बगल बइठे, अउ पलंग में छोकरा बइठे, घास सुंदर बा। एकरे सेती एमन भात ला झोंका झोंका के नानथे दई। अइसे कहे खटखट, "ये दीदी, ये दे, यहू आ गया।" खोलिस कपाट ला, "काय? कहाँ रहिस इहाँ छोकरा?" "नहीं छोकरा, छोकरा नहीं होय रे, तोर भांटो हे कि।" "हम नहीं मानन दई भांटो मांटो, तुमन सेवा करत तइसने हमू करबो।" देख, अउ तीनों झन ओकर अइनी रूप में मोहा गे हे अभिमन्यु के। अभिमन्यु ल अपन काम से मतलब, इमन ला लेगना हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर अभिमन्यु तीनों कन्या हीरा कली, सोना कली, चांदी कली ओकर सेवा करत हे। अब तीनों कन्या के, हाँ, रात भर जागे अउ दिन भर सुते, ओकर दई फिकर करे लग गे, "रे, ये कन्या मन मोर कइसे होगे बेटी मन, रात भर एमन हा अउ खाए नहीं, सब झन झोंका झोंका के लेगथे नंगत नंगत।" हाँ, हाँ, दार में काला बरी मसाला हे। रात के भूरी नांगिन, हाँ, बन गे ददा सर्प। एती देखना हो, भूरी नांगिन। अउ सांप बन के ऊंचे प्रवेश करिस हो। ता ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। भूरी नांगिन देखिस तब तो ये तीनों झन रात दिन जागही ते काला नींद पर गे गा। एला माछी बनाए बर भुला गे। अभिमन्यु झलोक सुते हे, यहू मन सुते हे। हाँ, ओतकी जुवार नागिन प्रवेश करिस। अरे दुष्ट, मोर बेटी मन ल ते हरण करे बर आए हस कहिके उठाइस फन अउ डस दिस गा ओला। जइसे डसिस हे, हाँ, चमकत रहे रूप रंग ते काला पड़ गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु के शरीर काला पड़ गे, अउ काला परिस हे, हाँ, वो बिहनिया उठ के देखथे त करिया गे रहा, वो तो डसे भूरी नांगिन के। जा, तोल मौत के सैया म सुता दे। तीनों कुमारी रोए लग गे, पति मान के ओला प्रेम करे रहे गा। हाँ, चरण ल धरे हे, रोए लग गे, मालिक, तोर बिना हमन कइसे जीबो मालिक? आज तोला हमर माता जी डस दिस मालिक, हम का करन जोड़ी? आहा, कहिस ता, माता मन गा गा के रोथे, का करे, वो लाश ल धर के वहाँ शमशान डहर गे, हे नी? तीनों झन रोवत रहा त ओतकी जुवार रात के समय, हाँ, शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ के चले जात रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्म मुहूर्त में रोज भ्रमण करथे ओमन, शिव जी अउ पार्वती। त तो साधु मन 4 बजे उठ जाथे, अर्घ देथे, काबर ओमन ओतका जुवार भ्रमण करत रथे देवता मन, हे नी? जल्दी प्राप्ति होथे भगवान के। ये, ओकरे सेती 4 बजे उठथे। अर्घ देथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांदिया बइला म चले आत रहे भोलेनाथ भगवान। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भोलेनाथ, हाँ, जात रहा त पार्वती कहे लगे, भोलेनाथ, सांप चाब दे हो, हे नी, कृपा कर देते, दया कर देते। शिव जी कहे लगे, जे पही तेकर कर रोवत रही, तेकर कर जात रहे। कइसे? चल, चल। हाँ, कइसनो करके कृपा कर देते प्रभु। अइसे किहिस ना। हाँ, त पार्वती उतर के अइसे ओकरे कर। बेटी, कोन हो तुमन? कथे, हमन नागलोक के कन्या अन दाई। हीरा कली, सोना कली, चांदी कली। अब ये पुरुष ला हमन पति माने रहेन, तेला हमर दाई ह डस दे। हाँ, अई जहर हो गे कथे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल जाके कहे लगे, भोलेनाथ, दे देते वो दवाई, दवाई झोला ला कथे। मैं भुला गे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कृपा कर देते प्रभु। हाँ, शिव जी कहे लगे, धर, ये जरी घोर घास के पिया दिही, शिव जी के नाम ले दिही, जहर उतर जाही। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त प्रभाव भगवान के नाम के भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। नानी न जरी ल घोरिन अउ शिव जी के नाम ले ओला पिया दिन गा। हव, आज भी प्रमाण हे ओकर भाई, हमर गांव मिलथे उसने दवाई। सर्प काट दे, वो घुटकना भर चाहिए। अब घुटक दिस मतलब बांच गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन अउ एकदम परफेक्ट दवाई, शिवरी नारायण डहर हे, ये खड़े हे, कैथा गांव, कैथा, वहाँ नांग पंचमी मनाथे, वहाँ मैं कीर्तन में जाता हूँ, बड़े बड़े नांग मूर्ति हे वहाँ, अउ शिवलिंग, वहाँ नागराज के वरदान हे, वो गांव में सांप चाबही ते मरेच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्प चरत रहिस होही, अउ सर्प चरत रहिस त ओकर मुंह में कांसी फंस गे, अउ कांसी फंसी त गांव गौंटिया ल ओ सपना दिस, ओ धर्मात्मा जीव हे। आधा रात के गौंटिया ल सपना दिस ते आइस ओ, आके देखिस ते मुंह में कांसी फंसे रहा। सर्प कांसी निकालिस ना, त ओला वरदान दिस, बेटा का देंव तेला बता। कहे लगे, हाँ नागराज, तोर कृपा से तो मोर घर सब हे, धन दौलत में चार पांच गांव के मालिक हूं मैं, हे नी? त का देंव तेला बता। कथे, एक काम कर, तोर डसे इहां मरे मत, अउ डसे रही ते गांव में आज ही बांची जाए, इही वरदान दे दे किहिस ना। हाँ, त दवाई, अब का दवाई भाई, दवाई कहाँ खोजत रहबो, तोर नाव ले देबो। नागराज कथे, मोर नाव का लेबे, तोरे नाव ले दिही, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाव लेके मिट्टी ल खवा दिही नी, त जहर उतर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं प्रमाण लेथों, तेला मानथों, हे नी? हाँ, मैं मोर घर में ले हों प्रमाण। छोटे भाई चाब दिस गा। वो दवाई घोर घोर के पियाए, वो तो उसने चला गे हे कहा, हे नी? हाँ, ओकरे नाव ले, वो माटी धरे हों, जा खवा दे, बने हो। तोर से बात करी ती हरे। मैं प्रमाण ले हों तब बोलथों, बिना प्रमाण ले नहीं बोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माटी सबो जगह मिलही का? जम्मू कश्मीर में वो ड्यूटी करत रहिस, उहाँ सांप चाब दिस ओला, वो जानत हे। हाँ, वो क्षेत्र का आदमी होही त उहाँ फोन करिस, भैया, मोला सांप चाब दे जी, मैं बॉर्डर में हूँ, कैसे करौं? त ओकर माटी हावे नहीं, अब कुछ दूर जाना पड़ही तब मिलही। हाँ, त ऊ कर जा, अब माटी उठाबे अउ ओकर नाव लेबे अउ खा देबे, तोला अउ दवाई बूटी करे के जरूरत नहीं। वो ड्यूटी करत रहिस ते उहाँ माटी ल खा दिस, बने होगे। हाँ, लेकिन नरिहर चढ़ाए लागथे भाई। एक महीना के अंदर ते नरिहर नहीं चढ़ाए ना, तो सांपे सांप दिखही, मोला दिखे हे। मैं खवा देंव, बने होगे, तहन भुला गे। अउ कीर्तन में आथों मैं। बिहान दिन इसने कीर्तन रात के बोल के गे रहन, झुमझुमहा 6 बजे के बेरा हे, अउ सुते रहन। इही कर कूदिस सांप, इही कर। मैं हड़बड़ा के उठेंव, मैं समझ गेंव, बस, ये दवाई वाला हे दादा। त शिव जी में एक ठन नरिहर चढ़ाएंव, ये दे बाबा, हाँ, तोर नाम से, हाँ, उहाँ जाए ल त नहीं सकत हूँ, लेकिन इही कर चढ़ा देथों। ये दे। त मैं ओकर के माटी भी लाने रहेंव, त शिव जी में राख देंव। तिही जान प्रभु कहे। अब मैं उही कर नरिहर चढ़ा देथों। चल, वो माटी ल खवा देबे ना, त आराम हो जाही। हम प्रमाण देखे हों भाई, अब देखे हों तब कहा। हाँ, ओकर नाम ला ले दे अउ खवा दे माटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे वो तो शिव जी के, हाँ, जड़ी बूटी दादा घोर घास के पिया दीन अउ पियाई का नशा, हाँ, जतका काला पर रहते हो, हाँ, साफ होगे अउ उठ गे गा, हाँ, आई, आई, जी गे, दई जी गे, कथे, एक काम करो, अब मैं नहीं जाऊँ उहाँ, तुमन मोर संग जाना पड़ही, चलो, अब नहीं जात, मैं जात हूँ कि वो तो वहाँ रहा है मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे लेगबे कथे, ई डहर ले जाबो, हीरा कली, हाँ, चल दांत में आ। अभिमन्यु को ओकर दांत में ठोंकाई होगे हीरा कली, सोना कली मोर कान के बाली में, अउ चांदी कली मुंदरी बन गे। चल, तीनों झन गा, चांदी कली मुंदरी बन गे, सोना कली बाली बन गे, हे नी, कान में, हाँ, अउ हीरा कली ओकर दांत में, हाँ, ये में जड़ई होगे। अब अभिमन्यु उहाँ ले शमशान गड्ढा बले रेंगिस ग नंदिया डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के आग चिल्लाई त वो केवटिन अउ केवट गिरत रहे, "ममा!" कथे, "बा, भांचा आगे तइसे लागथे वो।" नाने लग गे डोंगा ल ददा। गरगरा गरगर आवाना लागे भैया जी। गरगरा गरगर आवाना लागे भैया। गरगरा गरगर आवाना लागे भैया। जय बोलो वृंदावन बिपिना बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन बिपिना बिहारी, दया करो हे नारायण। मोरो मन चलो चलो मोरो मना, दया करो हे नारायण। मोरो मना चलो चलो मोरो मना, दया करो हे नारायण। ये आवाना लागे हो, ये चलाना लागे भैया जी। घर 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 आवाना लागे भैया। घर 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 आवाना लागे भैया जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आई तब जल्दी बैठार में माता। हाँ, काबर मैं भाग के आत हूँ। अत नाने गे रहे ते कहाँ हे जी? हावे ना, चल डोंगा ल चालू कर। सर, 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 सर जात हे। वो पार गिस त वो पाँव परिस गा, ओकर मामी ह, "आगे भांचा," कथे, "हाव।" "त ते नाने गे रहे ते कहाँ हे गा?" कथे, "हावे, हीरा कली हा दांत में हे, सोना कली बाली बन गे हे, अउ चांदी कली मुंदरी बने।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अभिमन्यु कहे लगे, "नेवता देत हों ममा, जइसे मैं कृष्ण ल मानथों, तइसे तोला मानथों।" हे नी, ये परदेस में मोर कोई नाता रिश्ता नहीं रहिस हे। अब आज ममा बने हे तब तोर समधी के शादी, अब ओकरे बर जात हंव, अउ ये नेवता, अउ तुमन आहू कथे, "आबो नहीं भांचा, टिकान के दिन आबो जी," किहिस। अउ चले लग गे अभिमन्यु, अइसे उहां ले पैदल, पैदल ता, वो घोड़ा टरे नहीं रहा हे ओकर। ये थोरे ढील देबे तंते भाग जही। राजसी घोड़ा हे, जे कर छोड़े रहा, तिही कर चर चर के रहे। मालिक ही कहे। अभिमन्यु ओतका दूर ले भंवर पुल ला पार करके आइस, तब वो घोड़ा, हाँ, आराम कर डहर रहे गा ओतका दिन। तब तो घोड़ा पुन्ना के बइठिस अभिमन्यु अउ चले लगे कहाँ, हस्तिनापुरी वापस आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हस्तिनापुरी वापस आइस हे, अभिमन्यु आगे किहिस हे, त तो पांचों पांडव मन, हाँ, दौड़े लगे गा, अभिमन्यु आगे। नानिन कि नी नानिन, कहे लगे, बेटा, नाने रे हीरा कली, सोना कली, चांदी। हाँ, तो कथों गा, चुपे नी रहा, मैं देखाहूँ किहिस। हाँ, त भीमसेन अउ कोच के, कते करे, कते करे? अइसे कहा, ये दांत में हे हीरा कली, देख, चल निकाल। तब कहे लगे, हीरा कली प्रगट होगे, त प्रगट होगे हीरा कली। हीरा बरोबर चमकत हे, लक, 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 लक। भीमसेन कथे, वो डोकरी एकरे सेती एला कहे रहिस जी। सोना कली ल किहिस त सोना कली प्रगट होगे, चांदी कली ल किहिस त चांदी कली प्रगट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों देखिन देवी मन ला ना, नागिन कन्या ए, हाँ, खुश होगे गा। प्रणाम करे लग गे कुंती माता के पांचों पांडव। कथे, ले ठीक हे भाई, बर बिहाव सब निपटाहू, अउ तुमन ला जाना हे उहाँ, अउ तुम्हरे मन के मांग हे। हाँ, हमर काका के शादी में नाचहू त उहाँ बरात ला परघाही, नित नी परघाय की। तेल हरदी शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नेवता सब ला दे, त घटोत्कच ल घलोक नेवता दे रहा हे। हिडमनी, भीमसेन के ओकर बेटा गा घटोत्कच, नानमुन थोरे हे। हाँ, कनपट के जात में छा, ठक ठक ले मुंडा, कहाँ रोट के लिटी। त वो पहुंचिस गा, आओ, देखिन गांव मा, ये कोन हे दादा? अइसे किहिस, ई तो भीमसेन के पहिलांत लइका हे, अइसे कहा, अई ओकरे असन हे दई। त हिडमनी नहीं सो पांव परिस प्रणाम। हाँ, माता से ही कथे। भीमसेन देखिस घटोत्कच ला तब तो पोटारे लग गे, आ, आ बेटा, आ, आ। मोरे असन ठन्ना हरेस का? हे नी? बेटा, हाँ, बाप बरोबर नहीं रही, काकर बरोबर रही? कइसे? ये बात हे दादा, सुंदर मड़वा के तैयारी होय लगे, तेल हरदी चढ़ात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़ाए लगे, तेल हरदी चढ़ाई, सात तेल चढ़ा दिन, फिर सुत दिन, अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। त, हे नी, राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई देखो जनवार भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजते हनुमान मणिमाला में। मंगल गान अंते तंते नहीं। चलो, चलो, जल्दी नवा खोरा, बरात जाना हे। त नवाइन खोराइन तहन पर्रा झुलइन ओला। त तोला झुलना झुलेला, तोला झुलना झुलेला, नैया वैरी धीरे धीरे। तोला झुलना झुलेला, तोला झुलना झुलेला, नैया वैरी धीरे धीरे, धीरे धीरे। अइसे अइसे बने धरो नहीं कहत रहत। त वो तो लद लद ले करू, अइसे अइसे करते हो, अइसे चल को चल कहे। चद्दर ल नी ओढ़ा रथे गा। हाँ, अब सब ल हमन भुला जात हन गा। आजकल तो बड़ कोर्ट मैरिज निकल गे। हाँ, फसरंग ले खड़े हो जा, ओला वो पहिरा दिस माला, ओला वो पहिरा दिस, हो गे कोर्ट मैरिज का। बिहाव संस्कार ल भाई पुरखा मन बनाए तेकर अब्बड़ रहस्य हे। वो एक ठन संस्कार में कई ठन कटत जाथे। हाँ, त अब वो बनाए हे ते संस्कार ल बनाए हे हमर पुरखा मन ते हा, ओकरे बर बनाए हे भाई, कई ठन कलेश कट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन वो चीज ल सब, वो क्या होगा कथे, कहीं नहीं, बाद में तोल पता लगही। संस्कार ल सब ल बनाना पड़ही भाई, पुरखा मन बनाए हे तेकर हर चीज के बढ़ोतरी, ये सब संस्कार ल करबे तब हर चीज के बढ़ोतरी होथे, पुत्र, परिवार, धन, दौलत, हे नी, पति पत्नी म अगाध प्रेम, तोर हाड़ा म हरदीच नी लगही त का मतलब शादी के, वो शादी हो? दू घांव होथे शादी, हाँ, एक घांव, हाँ, नारी आही तब सात भांवर घूमबे, एक घांव मरबे तहन मसान गड्ढा म घूमबे। ऊंचो हरदी लगाथे। त ओतका जुवार एक भांवर पर गे, कहिके नहीं कहा भाई, राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। अब पाट चल, नहीं तो लेस दे। दू घांव होथे शादी, 14 भांवर होथे, एक घांव ये करा, मतलब समझ जा। हाँ, तोर मइनसे ग्रहण शुरू हो गे। पानी ग्रहण कथे नी, सूर्य ग्रहण समय में छोड़ दिही, चंद्र ग्रहण समय में छोड़ दिही, अउ पानी ग्रहण, वो तो ये मइनसे ग्रहण। अइसे गहूं के पिसान ला राखे रथे, अउ पानी रुकोथे नी, कन्यादान कर, वो तो मइनसे ग्रहण। हो, अइसे बंधा गे कुंवारी धागा, मतलब समझ जा तोर किली बिली शुरू हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहाथे, जब से हुआ है शादी, मैं आंसू बहा रहा हूँ कही। हाँ, तो लइक जोड़ी च नी मिले, त आंसू नी बहाबे, का मिला? आजकल बड़ा गड़बड़ हे, पति अउ पत्नी में सुमति राखव, हे नी? पर के बेटी बहिनी नाने हे ते कम से कम ओला अच्छा त राख रे भाई। कइसे? त खाली आदमी आजकल नशा म भुला गे। हाँ, रात दिन मन म उहाँ पिकात भदा भद दे। त कोनो ल नी बता। अते चल देते वो, या जरहा कर मत रह, एको दिन तोर मार में प्राण निकल जाय। अब काला जाहूं बहिनी, उहाँ हमर भौजी का बड़ मुँह हे कहि। काला मइके जाहूं, शादी हो के आ गे ते। अइसे? त भाई, पति मन नाने हो त कम से कम ओ लक्ष्मी तोर घर के, तोर बर सब परिवार ल छोड़ के तोर बर आ गे, हे नी? त कम से कम ओकर रक्षा त करव, ओकर भावना ल समझ तेहा, ओ का चाहत हे। अउ ते ओकर इच्छा के खिलाफ काम करबे त ओ नी जाय कहांचो गा, लेकिन घुट घुट के जीही। कई झन उसने, हाँ? ओ तो चेहरा ल देख के जान डारबो हम, ये कइसे हे एकर जीवन ह। खुशी नी रहा, हाँसी तो ऊपर छावा, अंदर ह त उठत हे, कइसे करे? काबर पति च बने नी मिलिस ना, का काम के ते ओकर योग्य नी बन सके, हे नी? का काम के ओ बेटी के शादी करके नाने, जीवन भर ओ तोर बर दुख बोहत हे, कोनो मतलब हे? भाई, पति अउ पत्नी, मोला पति मिले हे कहिके ओकर मन में आनंद रहना चाहिए, हे नी? केवल लुगरा च कपड़ा नान देना, गहना च गुट्ठा नान देना, खाना के सब चीज व्यवस्था कर देना, इच्छा शादी नी होय। ते खाय ल मत दे, लेकिन मुंह भर प्रेम तो दे, मुंह भर जबान तो बने बोल। ओ एक जुवार नी खाही, गरीबी में घलोक जीवन बिता लिही, लेकिन ओला प्रेम चाहिए। पति अउ पत्नी में प्रेम हो, रिश्ता बढ़िया हो, तब तो ओकर जीवन अच्छा बीतही भाई। आजकल इही देखे ल मिलथे, अधूरा जीवन। कहाँ गा रात दिन पीथे बाबा, ओकर पिए के छोड़े के दवाई बताते कथे, ओकर दुनिया में कोई दवाई नहीं हे, बतात। जब तक अपन आप नहीं सोचही मैं नहीं पीहूं कहिके ना, तब तक ओला कोनो छोड़ा सके, हाँ, न वो छोड़ सके। कते दवाई दिही तेल नान तो मोला, नहीं, इसको पियोगे तो ऐसा, वो कहीं की नहीं। कतको ल देख डारे हम। वो जब तक अपन संकल्प नहीं करही, तब तक वो नहीं छोड़ सके दादा। छोड़ना तोला हे जी। हाँ, दूसरा दवाई दिही ते में थोरे छूट जाही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन बतात रथे, नहीं, बिना बताए साग में डार देबे तहन खाही तहन, तोर बबा ल कई ठन खा डारिस। ते वहां पर भारी प्रोडक्ट बतात हस। वो कंपनी चलाए बर तमाशा करत हे। अउ छोड़ दी, छोड़ दी, दई कहिके लालच में पाउडर ल नानथे। अउ पाउडर ल नान के देत हस, वो तो अउ पिए के शुरू करथे ज्यादा। मैं सही बतात हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गांव कई झन दवाई खाई, जतकी खाई ततकी पी। त गा, अतका पीन ते अउ गोड़ हाथ के टूटत ले पीन, जा, खोरवा हो गे। ते दवाई खा रहे जी, कहाँ खा रहे हंव गा मैं तो, मैं पीते छौं कथे। अउ गोड़ हाथ टूट गे, खोरवा हो गे। त नशा से मुक्ति पाव, पति अउ पत्नी में सुमति रहय, परिवार में सुमति रहय, हे नी? हाँ, अब एक ठन अउ कारण हे हमर गृहस्थ जीवन बिगड़े के, मोबाइल। वो जब ले मोबाइल आहे, तमाशा हो गे। जब ले टीवी आहे, सब डोकरी बिगड़ गे। जब ले टीवी आहे, सब डोकरी बिगड़ गे। वो डोकरा बाबा कहाथे, "चल न वो भात देबे, रहा ना, एक भाग बाँचे हे, काय हे? साथिया साथ निभाना," कथे। वो डोकरा निभाही त टीवी निभाही, ले बता। डोकरी बिगड़ गे नी। अब जब ले बहू बेटी, हाँ, मोबाइल आहे, तब ले बहू बेटी बिगड़ गे। घर वाला ल खाय ल दे दिस, अउ जवान बहू मोबाइल धर के छत में चघे। "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लाथे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे, वो, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली। कन्हो दार ले पहिली पति मन आय ना, त माता मन मुंह ल ढांके अउ पानी दे, "लेन गोड़ हाथ धो ले, मैं चाय बनावंव।" अरे मत बनाव, पानी ल दे, कम से कम ओकर आत्मा शांति होगे। कइसे? अउ अभी वो कन्हो दार ले आय, पानी वानी कुछ नहीं दे, वो सुसुहा बइठे हे, वो तो मोबाइल में भिड़े हे अपन। रांधथे ना, भोजन बनही, त पानी नहीं दे, भोजन पाय बर। चल ना, भोजन पा लो कही। नारी को धर्म हे, कोनो आथे तेला एक लोटा पानी दे। कइसे? तब तो परंपरा ल भुला गेन हमन। जादा पढ़ डारेन त कइसे करबो? पानी नइ दे, वो रसोई के खोली ल मैसेज कर देथे अपन घर वाला ला, खाना खाओगे क्या जी कहिके। तब वो तोला मैसेज करे बर लाने हे, पानी दे बर लाने हे, ले बता। कइसे? वो खवइया नइ खाय, वहू कथे मैसेज, नहीं खाऊंगा। तहान फेर करथे, मैं खा के सों इहाँ, सूत जा, मर जा। टेंशन होगे ना, वो ओती मुंह करे हे, वो एती मुंह करे हे, वो अपन संगवारी ल फोन करत हे, अपन संगवारा ल फोन करत हे। अब एक बीच बीच में चलही, तहान दे दनादन, दोय दोय, भका भक। होगे ना, बिगड़ गे ना। काय कारण का हे? मोबाइल। आचरण बिगड़ही त फेर वो पति पत्नी कहाँ रिश्ता बने रही? एक झन नावा नेवन्नी नारी गा, अउ नावा नेवन्नी नारी त नावा नावा के टिंगे टिंग। वो करवा चौथ उपास रहिगे बिचारी, पति उपास, ओकर घर वाला खुश होगे, मोर बर उपास रे कहिके, वो स्कूटी गिफ्ट कर दिस ओला। स्कूटी, खुश होगे ओकर घर वाली, यही मैं उपास रहे तो स्कूटी दिस दई मोला कहिके। दूसरा साल फेर रहिस उपास करवा चौथ, ओकर घर वाला कथे, ले वो दारी स्कूटी दे रहेंव, ए दारी मोर बैलेंस बिगड़ गे हे, त का मांगबे तेला मांग ले रे भाई, मैं दू चार दिन में दूहूं किहिस गा। अब ले ना, ठीक हे, ठीक हे। अउ छन्नी मन्नी पूजा उजा करथे का अइसे? करवा चौथ, हाँ, पूजा करी, दिया उया देखाई, तहां ले का मांगबे त मांग ले किहिस। गहना गुठा, हाँ, हाँ, मोर कर तो हावे, कपड़ा लत्ता, नहीं, मोटर का, अब स्कूटी दे हे परसाद। अउ पइसा कौड़ी नहीं, त का देबे? तोर मोबाइल के पासवर्ड ल दे किहिस। तोर मोबाइल के पासवर्ड ल बता, अइसे कि फंसे त रहय गा बिचारा। ये ले किहिस। काय? हाँ, बइठ जा, बइठ जा बाबू। हाँ, ले बइठ। हाँ, बइठ जा। देखे, जेकर बात खोले रहिन, तिसने मन आ जा, गड़बड़ हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो अतका झन नइ समझत हे, घर के मन ला समझत हो। अब उदाहरण मिल गे नहीं, तो बस ये बात हे भैया, त अइसने मत होय का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, हे नहीं? हाँ, तो पति अउ पत्नी में सुमति राखव। हाँ, घर में गृहस्थ जीवन में सुमति रहय। पत्नी का चाहत हे तेला समझ, पति का चाहत हे तेला ते समझ। अब एक दूसरा ल समझबे तब तो गृहस्थ जीवन आनंद रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमला देवी बरोबर मिले हे कथन भाई, हम 12 महीना घूमबो तभो ले एक शब्द नहीं बोले हमला। हम एक दिन में तो कीर्तन में आज नहीं है क्या, अइसे कही, नहीं है कहिके तो हमन भाई घर में हे नहीं। हाँ, त रखिया बरी मुनगा रांध अउ का तमाशा हे नहीं। त समय में वो भाई जइसे वो तो पूजा पाठ में ओकर समय बीत जाथे, दुर्गा जी के, हनुमान जी के, शिव जी के। हाँ, वो 12 बजत ले तो ओकर पूजा से निकल गे, हे नहीं? त अब उही में जीवन बीतत हे, का करबे? ओती वो पूजा करत हे, एती हमन पूजा करत हे। तब हमला मिले देवी बरोबर मिले। हाँ, कृपा हे। कहाँ जाओगे कि तहाँ तो गए, कहाँ कीर्तन करते हो मैं? त फेयर एंड लवली बोरोप्लस सिरा गे। ते मरत रहो उधार। त घर गृह कारज, तग अजी गृह कारज, गृह कारज, नाना जंजाला, नाना जंजाला। ते अति दुर्गम, ते अति दुर्गम, शैल विशाला। शैल विशाला। ते अति दुर्गम, ते अति दुर्गम, शैल विशाला। शैल विशाला। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। बोले लागी का? कई झन के कइसे बने हो सने? ये चलत हे, ते नहीं चलत। सब ला ताली बजाना हे, गाय लागे। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गालो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी, तो राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। प्रेम से बोल। हीरा कली, सोना कली, चांदी कली, तीनों झन सुंदर मड़वा नाचिन। होत बिहनिया बराती के तैयारी करे लगे, "चलो, चलो, बरात जाना है।" ता बराती के तैयारी करो ते हाथी, घोड़ा, रथ, कइसे? सब कहीं च नी मिलिन, ते मन पनही पहिर के कूदत, "बरात जाना है दादा," कही। भीमसेन कथे, "अरे झन जाव जी, उहाँ आगी हे, ताव मारथे, जाबो नहीं गा।" "जाबो, ले ऊपर चलो, नी सकहू त ढकेलहूँ नंदिया में," किहिस। अरे उहाँ नहाके नी सकव, बरात जा, "जाबो गा, देखबो न," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओ दूल्हा सजिस ददा, धोती, बंगाली, शेरवानी, मौर बांधे हे, त माता मन, हाँ, थारी धर के निकलिन आरती करे बर। हाँ, अब दुहना धर के निकलथे, अब्बड़ दुहना। है नी, अब्बड़ नादी, टीप टीप ले तेल, गोड़ के अंगठा कस बाती, अउ अपन हाथ ला मढ़ा टिपोथे, अउ ओकर तरवा मढ़ाथे। हाँ, बने करथे, इहाँ के पानी पी टकराहा बेटा, सर्दी झन धरे। अइसे ओकर तलवा मढ़ाथे नहीं गा। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मौर सौंपिन अउ मौर सौंप के बिदा करे लगे, "बेटा, जा।" उही दिन पनहा पियाथे, पनहा, माता मन, हाँ, दई निस्ता ही ते मन बइठे, उ दिन, हाँ, पनहा पियाथे, उ दिन के पनहा ल कथे, हाँ, आज अरे असली माँ के दूध पिए हे ते कही, त कते नकली माँ के दूध पिए हे? सबो त असली माँ के दूध पिए, उही दिन के पनहा भई, जा बेटा, हाँ, रानी जीत के लानबे, वो अढ़ाई दिन बर रानी अउ राजा हे, वो दुल्ही दुल्हा। त राजा बरात जात हे मतलब, हाँ, ओला जीत के लानबे कही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। निकले लगे बराती हाथी घोड़ा रथ में। घटोत्कच कथे, "हमन कामे जाबो दादा?" कथे, "तब अब कइसे करबो? हमर कर तो हेलीकॉप्टर हे गा," किहिस। निकालिस ओ ममा बक ला, डब्बा में भरे रहा, राखे रहा। पटकिस गा ममा बक ला। प्रगट होगे ठक ठक ले मुंडा, "हुकुम मेरे आका।" से करत हो। एती ल देखना होता समझबे, अंते ल देखथस। वहाँ प्रगट होगे हे ममा बक। ता? से करिस गा। ये कोन हे? तोर सारा तो हे गा। छोटे। हाँ, पाँव पर, तोर भांटो कथे, पाँव पर तो भांटो, हाँ, चल, उबड़ी सूत किहिस। उबड़ी सूत गे गा। बीच में भीमसेन, ओ पर घटोत्कच, है नी? अउ वो लिटी रहे तेल धरिस, स्टेरिंग री। एती तीरबे तेती जही, एती तीरबे तेती जही। सर्र के उड़ गे गा, अउ सब हाथी घोड़ा रथ में बराती चले लग गे। कहाँ? अग्निगढ़ बराती जात सहदेव महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। जइसे वो अग्नि नदी तीर में गिन त 8 किलोमीटर तार देत रहे गा। हाँ, काबर घोड़ा हाथी आगू बढ़थे गा? अउ चलो ना, अइसे कहा त वो तो चरचरात हे गा। कथे, "आबो कहि के हो, चलो," कहि ढकेल धरे भीमसेन। तब युधिष्ठिर कथे, "उसने झन कर भइया, एको झन मर मुरा जाय।" कइसे जाबो कहत रहे, ले ना चलो। अब का सबो झन नी जा सकन रे भई, कइसे लेगबो बराती? एक काम करो, अभिमन्यु, हाँ, घटोत्कच, अब एक झन ढेढ़ा, अउ दूल्हा बइठो कामे एमे, अउ तुमन आकाश मार्ग ले जहू। त उहाँ समधी भेंट कोन होही गा? कथे, "मैं जहूँ।" काबर? मैं एक घांव नहाक डारे हूँ एला। हाँ, विकलांग मन सही कूदत कूदत नहाकहूँ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो घटोत्कच बइठ गे, अभिमन्यु बइठ गे, अउ दूल्हा बाबू कामे, ओ ममा बक में, अब आकाश मार्ग उड़े लग गे, सर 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 ओमा। अब एक झन भीमसेन समधी भेंट हो जाही, त ते नहाकबे, त तुमन इकर रहव, अउ ओती दुल्हिन लानबो, तहने कले जहू। आय रहय बराती ते मन कथे, "हमू मन जाबो," कथे, "त आगी में झपाबे, मरबे। 8 किलोमीटर ले ताव देखत हे, नहीं देखत हे?" अइसे किहिस गा, कई झन कहा, "फोकट आइन भई," कथे, "ते चल, चल के हे। इहाँ रात भर अभी कर रबो नंदिया खड़ में," कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बरतिया रे के नहीं, अब्बड़ डिंगरा। मैं बतात हूँ तुम्हें, वो गांव कहीं नहीं जाने वो टूरा। हाँ, अउ बरात गही तेन ओकर इतना डिंगरई बढ़ जाथे, अइसे सिगरेट पीथे, अइसे टेड़गा, अइसे फूंकही तोर मुंह ल कहाँ टेड़गा छो जातिस रे जरा। बरात जाही नहीं ते सीधवा आदमी बिगड़ जाथे, मैं बता देत। ता तो मार पड़थे वो। हाँ, चाँव दिही एको झन नहीं, तेला गाँव के दई मन कथे, "अई, हमर लइका कहींच नहीं जाने बहिनी, कोनो गारी देथे त मुड़ी ल गड़ियात रेंगथे या, तेला उहाँ चाँय चाँय दिन कथे, उहाँ चाँटे सही करी तेला जानबे ते।" वो तो बराती के स्वभाव हे, बिगड़ी जही गा, त तुम्हार पर। मैं देखत रथों बराती मन ला, हाँ, हाँ, रहा, रहा। अउ नहीं तो पोरसे के जुआन, अउ ले आओ, ये हो गया, वो, अउ ते जाबे कहीं नहीं दे। अब हम देश मारा, घर में जैसे खाना नहीं तो कहा दूसरा घर पतरी परे। अब जो मिल गे तेला खाना भाई, त नहीं तमाशा, त तो मार परथे गा। जबरन के कोनो झगरा करे बर तुले हे का? हे नहीं? अभी बराती दूल्हा ल मारे हे, खेदिस बरसाल के बाद। हमर गरियाबंद जिला के। अतका पी डारिस ओहा, लड़की मांगे ल जाही नहीं, तो वहाँ सत्यवान सावित्री बात बताही। पीथे गा, वाह, वाह, सूंघे नहीं भाई। हमर लइका हमर घर नहीं चले, उसने हे कही। हव, अब जैसे बरात जाय ल धरी, तहन अब तो होगे कहिके, वो बरात जाही तिहीचे पी जाथे। तन, अतका पिया दिन ओला ओकर साथी मन ता, यही मनाथे का? आजादी दिवस ना जी। हाँ, अब तो ते हो शादी होई भी हे तो कहाँ कुंवारा उंवारा। तेकर ले आजकल आजादी दिवस, आजकल टूरा मन बिगड़इया हे उसने। संगवारी मन, ओकर शादी होते दिन ओला मन पियही। त उसने आजादी दिवस मनाथे का भाई, अब तुमन जानही में। ता, कस के पिया दिन ओला गा, अतका पिया दिन ते भांवर किंजरे नहीं सकिस। हाँ, वो जूता पहिर रहा ते ऐसे उल्टा किंजरे ऐसे। ये तो रम गे गोड़ हा ता, ता दू झन ऐसे धर रहे ओला। एक घांव ओला घुमाइन गा, वो तो पीथे ते ऐसे कोकड़ा असन हो जाथे। अउ ओला ऐसे धर के, डेना ल धर के घुमाइस, एक भांवर किंजरिस, ओ लड़की देखिस ऐसे लहू। हाँ, निकालिस चप्पल अउ मारिस दूल्हा ल। बड़े मड़वा में आत तर दे दिस। तोर बराती ल लेग जा, ते भांवर किंजरे नहीं सकत हस, त मोर जीवन संग बिताबे मोर संग, चले जा। कोई कुछ तो बोलतिस, का बोलही, गलती त। हाँ, सीट सिटाइन ओ टूरा ल आज ले लड़की नहीं मिले। हाँ, कोन दिही लड़की? उसने ला, तो भांवर तोर शादी होते दिन तोर होश हवास नहीं हे, तब अउ काकर होश कर देते हे, बता। वो लड़की बर बिहाव हो चल दिस बिचारी हा, अब ये टूरा हा आज ले किंजरत, तरिया पार पार में बैठे रहथे। ता, तुम कब आओगे कहिके, अउ काला आही हो? तोला झड़का हे। प्रेम से हो दुर्गा मैया की जय। ये बात हे भाई, अतका अपन गिरो मत नशा में, हे नी? हाँ, जीवन साथी तोला थुकड़ात हे, का मतलब? करिया गोरिया सब ल बनाए हे गा भगवान। कन्हैया करिया रही ते रही, हाँ, लेकिन जेती जाए तेती मोहा जाए। ता हम काले हैं तो क्या हुआ? 16,108 पटरानी को के नहीं, भगवान हे ना, त आचरण ल बना के रख, करिया गोरिया सब ल बनाए हे भगवान, हे नी? आचरण बढ़िया हे, तेला देखाव। आजकल लड़की देखे ल जाथे, त घर ल देखथन हम, वो लइका कइसनो रहा। पहिली के सियान मन लड़का ल देखे, अरे खाही कमाही का दे दे, लइका बने हे, मेहनती हे। अब आप कहाँ जात हो? घर देखे। असल में काला देखे ल जाना चाहिए? लड़का ल। कहाँ जात हो? लड़का ल देखे ल जात हन जी। अइसे नहीं कहा कथे, घर देखे ल जा, हाँ, जब बिल्डिंग ल देखबे मारबे, तोर बेटी उहाँ सुसाइड करही तभो बने। तोर गोठियान नहीं आय त शादी करे ल कइसे आही बता? लड़का ल देख, ओकर आचरण ल देख, हे नी, घर ल मत देख दादा, आजकल उसने खोजथे। हाँ। के कर जमीन हे रे? के कर जमीन हे? तुँहर घर कहाँ? अब वो तो 5-10 एकड़ जमीन हे, कहीं कमाही के हे। अब ये टूरी लुसरी कहीं नहीं कमा। आजकल लड़की के ददा मन के जलो भाव बढ़ गे। हव, अउ टूरा मन गधा हो गे तेकर सेती। जतका पढ़े ते लड़की मन पढ़े हे। हाँ, लड़की मांगे जाथे, कतका पढ़े टूरा? 8वीं, अउ लड़की हा, वो तो बीएड करत हे। भाई के चाहा नहीं पिया, नियार खाई। चाहा पानी पिए, टूरा मन गधा हो गे, अउ लड़की मन ज्यादा पढ़दार हे, ये टेंशन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो 8वीं पढ़ही तहन छुट्टी ओकर, वो किंजरत हे भरर भरर गाड़ी में। अब ये धाल कटवा देथे, ये धाल। एक ठन कटी निकले हे अभी, ये धाल अइसे चंचन ले कटवाथे, अब बीचे च रथे। एक दिन पूछेंव गा मैं नऊ ठाकुर ला, ये का कटी हे यार, कथों त, ये तो खटकोरवा कटी हे महाराज। अइसे चंचन ले तीन मुड़ दे, अउ बीच में रथे, कुकरा के मउर रथे नी, त इसने उ खटकोरवा कटी हे किहिस। मइनसे बरोबर कटवा दादा, हे नी? ता प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। फब जाय तइसे कटिंग कटवाना चाहिए आजकल, जइसे नहीं तइसे, त गड़बड़ हे ना ये चीज। ओमे गड़बड़ होथे। माता मन तो बिल्कुल नहीं कटवाना चाहिए। काबर? तुमन तो लक्ष्मी हो। अब बाल वाल कटवाबे त अच्छा बात थोरे। ओमे लक्ष्मी नाश होथे, मैं बता देथों। हाँ, तो कई झन हाथ कल कटवा रथे इसे, सींच कल। अब ऐसे ऐसे करही तहन इकर हाल थे। मैं अब हमर गांव डहर, तुमला नहीं कहंव दाई हो, वो हमर गांव डहर कहत हे। कइसे? लक्ष्मी आस, तोला बाल ल कटवाय का जरूरत? छोकरा मन के बात हे भाई, चन चन ले कटवा दे जा, मुंडा घलोक हो जा, का टेंशन? त माता मन आजकल उसने करथव, ये चीज उचित नहीं। हाँ, बाल जतका हो सके, बाढ़ सके, वो लक्ष्मी के संकेत हे, हे नहीं? हाँ, ये बात। नख ल मत बढ़ाय करो, वो चीनी अंगरी तब तक बाढ़े रथे, हमें पालिश पोत दे रथे। ये काय रे? कथे, सुरुपनखा हे काय हे अइसे? कोनो ल झगरा होइस त मैं कोका मुंह के हे सही। नख बढ़ाय के कोनो मतलब हे, कहीं धन वन आथे का? अइसे बढ़ाय नहीं रथे वो, इधर। अइसे हद तक बढ़ाय रही, चीनी अंगरी ला। ज्यादा करबे त अइसे करहूं के हे सही। तो ये चीज मन ला सब, हाँ, बड़ी साफ सुथरा रहो, का मतलब हे, उसने करे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो ये चीज में वर्जित हो, बहू बेटी मन अच्छा संस्कारवान बनाओ। हाँ, सात्विक विचार रखो, सादगी में ही सुंदरता हे, मैं बता दे। ज्यादा ये करबे नहीं, ऊपर छामा वो बेकार। सादगी बढ़िया दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंपल भाई, जो भगवान बनाए हे तो सुंदरता तोर में निखरत हे गा। आचरण बढ़िया हे, सोच अच्छा हे, हे नहीं? जेकर विचार अच्छा हे, वही सुंदर हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बोल।